नमस्ते, अ'ऊं प्रज्ञा सलोत्रा, सिद्धी लकीर च तुसें सारे लोकें दा मता मता मल्हार करनी आं। अज्ज में तुसेंगी गल्ल सनानी आं रजौरी दी, रजौरी दी यूनिवर्सिटी, बाबा गुलाम शाह बादशाह यूनिवर्सिटी दी। इस यूनिवर्सिटी ने इक लिस्ट कड्ढी। ओह् लिस्ट कोह्दे ताईं कड्ढी? जेह्ड़े पीएचडी करनी जि'नें उर्दू च, उं'दी एडमिशन दी इक लिस्ट कड्ढी दी, बच्चें दी लिस्ट कड्ढी दी, कैंडिडेट दी, कि केह्ड़े केह्ड़े बच्चें गी एडमिशन थ्होई ऐ। कुछ जेह्ड़े न वेटिंग उप्पर बी ऐ ते कुछ जेह्ड़े न उ'नेंगी थ्होई एडमिशन। तो में तुसेंगी दस्सनी आं कि कुसी कुसी थ्होई ऐ और उं'दा केह् हाल ऐ। साजिद मुनीर गी थ्होई एडमिशन, जाकिर हुसैन गी थ्होई एडमिशन, फखर उन निसा गी थ्होई एडमिशन ते मोहम्मद अशरफ ठोकर गी थ्होई एडमिशन। एह्दे च जेह्ड़ा साजिद मुनीर ते कन्नै जेह्ड़ा फखर उन निसा ऐ, जि'नेंगी असें अग्गें मार्क कीते दा ऐ, ओह् पीले नशान कन्नै तुसें ध्रोइयै दिक्खेओ, उ'नेंगी वाइवा च 15 बिच्चों 16 नंबर थ्होए दे। किन्नी इंटैलीजैंट ऐ यूनिवर्सिटी, किन्नी इंटैलीजैंट ऐ इत्थै दी कमेटी, जि'नें कि इं'दा वाइवा लेआ और इन्नी अक्खां मिट्टियै लेआ कि 15 बिच्चों 16 नंबर देई ओड़े दे। मिगी बड़ा अफसोस होआ दा, काश मिगी बी देना चाहिदा हा एह् एंट्रेंस। और तुसें एह् बी दिक्खी सकदे ओ एह्दे ख'ल्ल कि इस एमफिल कमेटी ने साइन बी कीते दे बाकायदा ख'ल्ल। और एह्दे च ऐ प्रोफेसर जीएम मलिक, जो कि चेयरमैन ऐ, डाक्टर शम्स कमल अंजुम, एह् बी हैन, डाक्टर एमए वानी बी हैन, डाक्टर लियाकत हुसैन बी हैन, डाक्टर मोहम्मद आसिफ मलिक बी हैन ते डाक्टर रिजवाना समसी, हां जी, एह् बी हैन। अफसोस इस गल्ल दा ऐ, छे बंदें साइन कीता ऐ, उं'दे बिच्चों इक ने निं पढ़ियै दिक्खेआ, सारे अक्खां मीटियै देई ओड़े, साइन करी ओड़े, दिक्खी लेआ। और एह् ऐ कि एह्दे उप्पर हल्ले कि इंक्वायरी जेह्ड़ी ऐ, ओह् होआ दी ऐ। पर तुसें पता ऐ, जम्मू कश्मीर च रौह्ने आह्ले आं, इंक्वायरियां इत्थै बथ्हेरियां होंदियां, अग्गें किश निं होंदा। होंदा उ'ऐ ऐ जो कि इक बारी होई दा होंदा ऐ। ते जेह्ड़ी इत्थै एडमिशन थ्होई दी ऐ, ओह् थ्होई दी ऐ। 16 बिच्चों किन्ने नंबर देगे घट्ट? किन्ने गै करनगे 15 बिच्चों? 15 बिच्चों 15 ते देने पौने, क्योंकि टॉप उप्पर नंबर नांऽ लिखे दा अगले बंदे दा। ते तुसें एह् दिक्खो कि एह् ऐ यूनिवर्सिटी दा हाल। इ'नेंगी ते एडमिशन थ्होनी गै थ्होनी ऐ, वेटिंग आह्लें गी ते उप्पर आह्ले बी। ते जेह्ड़े ख'ल्ल छे नांऽ ऐ, इं'दे खिलाफ कुछ मिगी निं लगदा होग।